आई आज बड़ भैया माननीय श्री मुन्ना मिश्रा जी और माननीय मृत्युंजय त्रिपाठी जी और सगीर भैया आपके सबके सहयोग से आज छोटा सा मिर्जापुरी कजरी आप सब के बीच में परोसा ताटी आई कह के बाद कि अरे रामा रिम झिमा और पड़े रस बुनिया मगन सारी हर दुनिया ये हरी हर मगन सारी और दुनिया ये हरी मगन सारी दुनिया ये हरी कि अरे रामा रिम झिम पड़े रस बुनिया मगन सारी दुनिया ये हरी कि अरे रामा रिम झिम पड़े रस बुनिया मगन सारी दुनिया ये हरी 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 अरे रामा रिम झिम पड़े रस बुनिया मगन सारी दुनिया ये हरी अरे रामा रिम झिम पड़े रस बुनिया मगन सारी दुनिया ये हरी क्या बात है। और देखी सावन के बहार देख नभ में बदरिया कारी सब खुशियाँ मनावे नर नारी हो राम देख नभ में बदरिया कारी सब खुशियाँ मनावे नर नारी हो राम कि अरे रामा चनवा गगनवा घेराइल सवनवा आइल ये हरी कि अरे रामा चनवा गगनवा घेराइल सवनवा आइल ये हरी देखी गर्मी के महीना ऐसन होला इतना गर्मी होला कि सब लोग व्याकुल हो जाला तेमे भाव का बा हे रहली गर्मी से व्याकुल बदनिया हर पड़ते पनिया घेराइल तपनिया ये राम रहले गर्मी से व्याकुल बदनिया
पढ़ते पनिया घेराइल त पनिया ये रामा। और कि अरे रामा सुख के सपनामा देखाइल समनमा आइल गे हरे। कि अरे रामा सुख के सपनामा देखाइल समनमा आइल गे हरे। कि अरे रामा झिम झिम पड़े रस बुनिया मगन सारी दुनिया ये हरे। कि अरे रामा झिम झिम पड़े रस बुनिया मगन सारी